सर्वव्यापक जगत जननी याडी जगदंबा, गोर बंजारारो आराध्य देवता संत शिरोमणी जगद्गुरु सेवादास महाराज, अंधारेम वाट वतायवाळो अहिंसावादी जेतालाल महाराज, गोरूर अन्नपूर्णा देवी, सद्गुणी याडी सामकी माता, दानशूर बामणाजी महाराज, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, संत हरिदास महाराज, वसेच प्रकारे दिलीप महाराज, पोहरादेवी उमरी, ओर नंतर संत हरिदास महाराज कोल्हापुरी, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ये सारी संत महात्मा योगी पुरुषेन अभिवादन करताणी मार एक प्रकारे भजनेर जी अल्पसी भेट समाजेर हुड्यांग म सादर कररो छू। आशा छ की आपणे सामूती भरभरन प्रेम मळे। बोलो जगद्गुरु सेवादास महाराज की, जगदंबे मातोसरी की। तू धाटो आजो रे बाबालाल, अरे सेवालाल, बचायवाळो। वाह, वाह। ए, तू धाटो आजो रे बाबालाल, वाह रे भाई वाह। वाह, वाह। हा, हा, हा। ए मा नदिया बनी भवती, आऊ मादळी मा बणाताणी, जना जाळ पडी ए मेरा, बचायवाळो कोई छेनी। अरे भाई वाह, वाह, वाह। वाह, वाह। हा, हा। वाह, वाह। हे जगद्गुरु सेवादास महाराज, ई संसार रूपी सागरेर माई एक प्रकारेर माछळी बणताणी म आयवाळो छू, परंतु जे वक्त समुद्रेर माई एक प्रकारे वो भवसागरेर माई माछळी बण्यू आणि ओ ठिकाणे पर भोई आयवाळ छ, मन पकडन ले जायवाळ छ जाळ नाकताणी। वो जाळे माईती बचायवाळो तू छी, तारे शिवाय सुटका कोई करेवाळो छेनी करताणी तोन प्रार्थना छ के भवसागरे माईती मन एक प्रकारे तरान ले जायवाळो तू छी। तू धाटो आजो रे बाबालाल। बाबा। वाह भाई। हा, हा। वाह रे भाई बाबा। आज मारी इच्छा छ, ध्यान रखार ऊपर। म मोर बणू हरदम, नाचू तारे बने मा। मोर बणताणी नाचेवाळो छू। म मोर बणू हरदम, नाचू तार बने मा। तू राजा बणन आजो, वठाले सको दे मा। अरे भाई वाह, हा। वाह, वाह। वाह, वाह। वाह भाई वाह। म्हणजे तू राजा बणताणी आयस आणि मन गोदेम वठालेस। जनाच मार जीवनेरो काई तरी बी सार्थक वेवाळा छ, उपयोग वेवाळा छ। आणि तो जन्मासी आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला। मारो जन्म हनू चलो जाय, फुकटेम चलो जाय, विनाकारण चल जाय करताणी ये जीवेन कामी जर लगाय जर वे तो तोन हाक मारो छू, ये तू राजा बणन आजो, राजा बणन। आ माय कलिया बनी माती, आज इच्छा छ मारवा। माय कलिया बनी माती, सुंदर तारे बागे म, बगीचार माई कलिया बनके आऊंगा। ए माय कलिया बनी माती, सुंदर तारे बागे म, तू माळी बणन आजो, वठाले माळे मा। वाह भाई। वाह, वाह। वाह भाई वाह। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। मैं कलिया बनी महकी, सुंदर तारे वने म। आणि तू माळी बळताणी नायस, तू रालेस माळेमा. म्हणजे मार जीवनेर काई तो बी सार्थक वेवाळो, उपयोग वेवाळो छ. आणि तो एक प्रकारे वो कलिया, एक प्रकारे बगीचार माई हनुच पडी रिये, हनुच सुकाती रिये, तो जीवन हनुच चलो जाय मारो. करताणी ये फुले माई, एक प्रकारे माळेर माई, तू काई करल, वो कलियान पुरोल. तू आजो, आजो रे बाबा, ना बाबा. अरे भाई. वा, वा. प्रभु सेरो भलो वेद. अरे एकलेर कोनी, सबनेर भलो वेद, सबनेर आचो वेद, सबनेर विकास वेद, सबनेर प्रगती वेद आणि सबने सामू ध्यान रखाड़. प्रभु सेरो भलो वेद, भलो मारे हाथेती. जेरी मन मता दुखेद, चलो जायु आतेती. अरे भाई, चलो जायु आतेती. अरे भाई, हा. हा भाई. वा रे भाई वा. फक्त एक प्रकारे जीवने मायर नंतर जगद्गुरु सेवादास महाराजेन ई शेवटेर प्रार्थना छ, काई प्रार्थना छ एक प्रकारे, हे प्रभु, मार हाकेन सांभळ, मार प्रार्थनान सांभळ, मार विनवणीन सांभळ. दुसरेरे जीवनेम फायदा केर सारू, भलो करेन आये नी. दुसरेरे जीवनेम सुगंध तू देतो रे. चंदने वांग दिसाजो. दुसरेरे जीवनेम सुगंध तू देतो रे. पीरालाल करार दी वसो मन बणा दे. अरे भाई, वा भाई. हा, हा. वा, वा. असे प्रकारे सेवादास महाराजेन प्रार्थना किदे, विनवणी किदे की जीवनेन सार्थिक लगा, जीवनेन उपयोगी लगा, जीवनेन एक प्रकारे काई तो बी आचे मार्गेती लगा. जनाच मारे जीवनेर काई तो बी भलो वेवाळो छ, सार्थक वेवाळो छ आणि मनक्या जन्मेरो काई तो बी काई मळेवाळ छ, पुण्य मळेवाळ छ, आणि तो जीवन ई वाया चलो जायवाळ छ. करताणी जगद्गुरु सेवादास महाराज तोन प्रार्थना किदे, किदे कमाल रे, किदे कमाल. वा भाई. वा भाई वा. वा वा. वा वा. हा. वा वा. अरे भाई वा वा. हा, करताणी एक प्रकारे काई काई लोक संस्कृतीन जोपासेवाळ वेगे, धर्मे सारू मरेवाळ वेगे, देशे सारू मरेवाळ वेगे. किदे कमाल रे, किदे कमाल. वा भाई. अरे भाई वा वा. वा वा. हा. वा वा. वा भाई वा. हरलाल मुनासिंग राठोड, रेवाळो परसना, एरे तर्फेती हमार भजनी मंडळीन एक प्रकारे 50 रुपया बहुमान मिळो, एर बदल धन्यवाद. किदे कमाल रे, किदे कमाल. अरे भाई वा वा. हा, वा भाई वा. अरे भाई वा वा. वा वा. बहुत अच्छा. हा, हा. वा भाई वा वा. महाराष्ट्रेम रेवाळो शेतकरी सारू, ये महाराष्ट्रेमा एक प्रकारे गोरगरीबे सारू, रंजले गांजले सारू, एक प्रकारे नाईक साहेब ये भारत भूमी पर जन्मो, ये महाराष्ट्रेम जन्मो। पण वेगो काई, मिट गया वो मिटने वाला। अरे तमार सारू आय रे ऊ, भाटो आयो। जे वक्त धर्मेर अनाचार वे जावच, धर्मे पर, धर्मेर नामेती ग्लानी निर्माण वे जावच, पृथ्वी पर पाप वे जावच ना भगवंत अवतार लच। आणि वोच कारणेती नाईक साहेब ये महाराष्ट्रेर माई, समाजेर माई जन्मेन आयो। मिट गया वो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या? मिट गया वो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या? दिल की बर्बादी के बाद उनका पयाम आया तो क्या? कीदे कमाल रे। वा रे भाई बाबा। वा रे भाई। वा वा। वा रे भाई वा। हमार एक प्रकारे गोर समाजेर भजनेन संगीत देवाळो ढोलक सम्राट, ढोलक सम्राट श्रावण कुमार, राहणार रेवाळो वडगाव तांडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, उंदू तर्फेती एक प्रकारे 20 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। तसेच प्रकारे भरत आडे रेवाळ कार्ला, उंदू तर्फेती 20 रुपया बहुमान मळो। उंदू बी अभिनंदन करतानी एक प्रकारे भजनेन सुरुवात करू छु। तसेच प्रकारे हमार गामेर नाईक दुर्योधनजी जाधव, उंदूर तर्फेती 20 रुपया बहुमान मळे। धन्यवाद। उंदूर बी एक प्रकारे अभिनंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू। वा वा। हा, हा। वा रे भाई, वा वा। हा, हा, हा। वा वा। वा रे भाई वा। वा वा। हा, हा, हा। म्हणजे एक प्रकारे नाईक साहेब जन्मेन आये रांग, ये महाराष्ट्रे माई जर देखच तो गोर बंजारा जेन कच जो विमुक्त जातीर एक प्रकारे बंजारा मुडाव छ। ये बंजारा समाजेर दशा जो वेती एक प्रकारे अतिशय हालाकीर, अतिशय गरिबीर। नाईक साहेब जन्मेन आयो आणि जन्मेन आयेर नंतर जे वक्त आखी उड्यांग दिकावी सारी चित्र, जना नाईक साहेब मनेर मने पश्चाताप करतो र की ये समाजेर एक दुःख दारिद्र्य जेन कच, ये समाजेर एक प्रकारे जो अवहेलना जो कच, वोन म कना मिटाई करतानी रात्रंदन काळजी करतो र। सकाराम नाईक, राहणार दापुरा तांडा, ओरे तर्फेती 20 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। बाबा दादारी आंगेरी पुण्याई, बाबा दादारी आंगेरी पुण्याई, दादी आंगेरी पुण्याई। करतानी भेळा सागेरी आई, तेरी सागेरी आई। ये समाजेर वेगे ते बेहाल रे। अरे भाई, हा, वा, वा। हा भाई। हा, वा, वा। वा भाई, वा। हा, हा, हा। वा रे भाई। वा रे भाई, वा। हा, हा, हा। बस केर पुण्येती मळो नाईक साहेब। बाप दादारी आंगेरी पुण्याई। हमार बाप दादा काई पुण्य किदे विये, काई एक प्रकारे सुकृत किदे विये, आचो काम किदे विये, आचो कार्य किदे विये, करतानी ये समाजेर माई नाईक साहेबेन मेलो। आणि नाईक साहेब आयेर नंतर सबनेर एक प्रकारे मुंडेन लागो हुयो काळीमा जेन कच, उ काळीमा धुतानी काढ्यो। आणि ईच कोनी गागराम पडो हुयो समाज जेन कच, वो समाजेन गागरा माईती एक प्रकारे हात पकडतानी उभो किदो। अब वोरच पुण्याई छ। तम हम वोरच पुण्येती काई उभे रेगे छा। जातीरो लाल सांग सूर्यारो लाल। गोरा गरीबेरो लाल, शेतकरीरो लाल, दीना दुबळ्यारो लाल। अबूत वेगो याडी सेरो प्रतिपाल। ए, वा भाई वा। बहुनी याडीरो लाल, फुलसिंगेरो लाल, गोर गरीबेरो लाल, शेतकरीरो लाल, दीन दुबळ्यारो लाल, ऊच वेगो हमारो प्रतिपाल, ऊच हमारो रखवालाई वेगो। करताणीन ओर पुन्हा पुन्हा नाम लेर छ, ओर एक प्रकारे गीतेर माई पुन्हा पुन्हा आठवण करेर छ की नाईक साहेब, तू वेतो करताणीन मनक्या एक प्रकारे माणुसकीती हम जीवन जगरे छा रे, आणि तू जर न र, तो हमारे एक प्रकारे जीवने काई वेवाळ र, हाल वेवाळ र। जान सेवारो ध्यास मने माई लीधो, ध्यास मने माई लीधो। वा वा। ए शेतकरी सारू नींद कोनी लीधो, कोनी खाधो, कोनी पीधो। ए काळजी मा जीवड़ा सुकागो निकाल रा। अरे भाई हो। वा वा। वा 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 वा। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा वा। वा रे भाई वा। वा रे भाई वा। मंगल महाराज दापुरा उंदु तर्फेती एक प्रकारे नाईक साहेबेर भजने पर 20 रुपया बहुमान मळे। धन्यवाद। चालू भजने सुरुवात। एक प्रकारे नाईक साहेबेर जत्रा गुण गाणो, जत्रा एक प्रकारे ओर वर्णन करणो, जत्रा तारीफ करणो, वत्रा कमी छ। करताणी नाईक साहेब केगो, अरे ई बगीचा लगाताणी म चलो जारो छु, पण ये बगीचान एक प्रकारे सुंदर रकाडजो, आचो रकाडजो, नी तो ये बगीचा नाश करेवाळ भरपूर छ, नाश करेवाळ भरपूर छ। करताणी बगीचान हरो भरो रकाडो, बगीचा तमार हातेम देताणी म चलो जारो छु। केगो नायकड़ा खावरे सागे दी, खावरे सागे दी। सोना नायकी रे दाऊ, माने पाने दी भारी जाना सोते दी। ए काळजी मा जीवड़ा सुकागो निकाल रा। वा रे भाई, वा रे भाई। हा, हा, हा। अरे। वा रे भाई, वा। हा, हा, हा। वा, वा। वा, वा, वा। वा रे भाई वा। हा, हा, हा। पेलो काम जर कीधो बे नाईक साहेब एक प्रकारे महाराष्ट्रेर माई, तो महाराष्ट्रेर माई एक प्रकारे महाराष्ट्र राज्य निर्मिती वेती 1960 सालेन, आणि महाराष्ट्र राज्य निर्मितीरो काम तेरे अंग कुण कीधो? नाईक साहेब कीधो महाराष्ट्र निर्माण। आणि महाराष्ट्र निर्माण वे जायर नंतर एक प्रकारे नंतर कामेन सुरुवात वेगी नाईक साहेब। कुणस काम कीधो एक प्रकारे? ए भारतेर माई एकाधिकार योजना लायर काम नाईक साहेब कीधो। कुण कीधो? नाईक साहेब कीधो। आणि ईच कोनी, रोजगार हमी योजना नाईक साहेबच लायो। सत्तारो विकेंद्रीकरण कीधो, नाईक साहेबच कीधो। पंचायत राज लायो, कुण लायो? नाईकच लायो। आणि ये देशेर माई जो एक प्रकारेर जो हीन दलित पीडित लोक जो छ, दलित लोक जो छ, येन वरो अधिकार मळी चाय, वरो हक्क मळी चाय करतानी नाईक साहेब आखरी ताणी झडतो रो, आखरी ताणी प्राणपणे लगातो रो। कीदे कमाल रे। कीदे कमाल। हा, हा। वा रे भाई वा। वा, वा, वा। वा, वा। हा, हा, हा। वा रे भाई वा। वा, वा, वा। कसेल त्याची शेती, कसेल त्याची शेती आणि राहील त्यांचं घर। नाईक साहेब रेवाळेन घर दिनो आणि कसेवाळेन शेती दिनो। स्वतःरी सोसायटीरी जमीन स्वतः एक प्रकारे आपणे अधिकारेर हेटे एक प्रकारे हजारो करोडो एकर जमीन एक प्रकारे हमार बंजारा समाजेन वाटप करतानी चलगो। बहुतांशी समाज एक प्रकारे आज शेतकरी बणगो छ। आज आपणे पगे पर उभरेतानी एक प्रकारे शेती माई माल काढरो छ। असो एक प्रकारे नाईक साहेब ये समाजे माईती वेतानी चलगो। काम करेवाळेन, काम करेवाळेन काम मा देऊ। काई तू करम को काम? रोजगार हमी योजना बोलत छ। नाईक साहेबेर एकाधिकार योजना छ करान आजेर तांडा चौकडी मम्मी बेटी हुई जो छ। मोटे मोटे धेंडेवाळ, मोटे मोटे पेटेवाळ। योजना नाईक साहेबेर, शेतकरी पिरवणूक नवा, शेतकरी रक्त शोषण कोई न कर। ओर मालेन हमी भाव मळ, कती मार्केटेम जर गो तो ओर दाम बरोबर मळ, करतानी एकाधिकार योजना लायो। पण ये मोटे मोटे धेंड जो छ, मुंबईम बेसेवाळ, दिल्लीम बेसेवाळ, नाईक साहेबेर योजनान फेटाळन लगा दिली। आज योजना बंद पडी छ बापू, योजना बंद पडी छ। काम करेवाळेन काम मा दिऊ, मोटी मोटी योजना देशेम ला दिऊ। ये देशेरो रंग रूप से बदलायू, हरित क्रांतिरो गीत मा गायू। देखो सेन बाजी केरो हीरा लाल रा। वा रे भाई रे। वा रे भाई वा। हाँ। हाँ। वा वा। भले भाई भले। हाँ, हाँ, हाँ। वा रे भाई वा। करतानी हमार होड्यांग भरभक्कम काम छ, नाईक साहेबेर अधुरो सपनो छ। नाईक साहेब जर रेतो तो सारी सपनो पूरो करतानी चल जायवाळ र, पण नाईक साहेबेर हातेर एक प्रकारे बरेचसे काम जो छ, वो काम अपूर्ण छ, पूर्ण वे कोनी। आणि वो कामेर जबाबदारी ये समाजेर खांदे पर नाको छ की मार समाजेम एक प्रकारे असे हीरा तयार वेवाळ छ, असे पिल्लर तयार वेवाळ छ, खांब तयार वेवाळ छ की मार हातेरो अधुरो काम वो हातेम लेतानी पूर्ण करेवाळ छ। ई एक प्रकारे केरो स्वप्न र, नाईक साहेबेरो सपनो र। परंतु एक प्रकारे काई केगो नाईक साहेब, काई केगो बाबासाहेब आंबेडकर, काई केगो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा। शिको, संघटित हो। शिक्षणाशिवाय संघटित वेणो वेनी आणि संघटित वेशिवाय लढणो वेनी। शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। हा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। करतानी सेती महत्वेरो एक प्रकारे उपाय तमनेन कूचू, समाजेर आंग जायरो, समाजेन एक प्रकारे दिशा बतायर जो एक प्रकारे मुख्य मार्ग जर वे तो शिक्षण छ। आणि शिक्षणेर पगेती आपण आंग जायवाळा छा, येर एक प्रकारे आपण आवड रखाड। शाळा शिको बाई, लंगडो शिको या। हा, हा। वा, वा। वा, वा। अरे भाई भाऊ। वा, वा। हा, हा, हा। काई शिकणो लागत? शाळा। आणि शाळा शिकेशिवाय समाज आंग जायनी, समाजेन दिशा मळेनी। आज एक प्रकारे हम देखाचा की जे समाजेन हम हीन समजते ते, जे समाजेन हम एक प्रकारे कमी समजते ते, लारेर समजते ते, वो समाज आज काई कररो छ, प्रगती कररो छ। बौद्ध समाज जर देखे तो एक प्रकारे एक दिवस आंग सर्वे गो बापू की शिक्षणेर माई कुणसे समाजेर बाई आंग छ, तो सारी भारते माई सर्वे किदे तो वो सर्वेर माई एक प्रकारे नाम निकळो बौद्ध समाजेर बाई। सेती जास्त, सेती आंग शिकीवी छ करतानी। हनु नाम निकळो। अरे जे समाजेर माई दी मुख्यमंत्री वेगे, मंत्री वेगे, ऊ समाज वतेर वतच पडो छ। आणि जे समाजेन हम एक प्रकारे कमी लेखते ते, ऊ समाज आज घोडदौड कररो छ, दिल्लीर वाटचाल कररो छ। एक दन ये देशेरो पंतप्रधान एक प्रकारे बौद्धेर दिकाय, केर दिकाय, बौद्धेर दिकाय। आणि तमनेनी तमारो पंतप्रधान, तमारो महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री जर चाहतो विये, तो शिक्षण शिको। काई शिको? शिक्षण। शाळा शिको ए बाई। हा। अरे भाई। वा रे भाई वा। हा, हा। वा, वा। वा रे भाई वा वा। शिक्षणेर महत्व जाणी चाय करतानी हमारो किशनरावजी राठोड, हा, मुक्काम परसना, वोरे तर्फेती 50 रुपया बहुमान मळो, एर बदल धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। तो एक प्रकारे शाळा पर आपण कतराक जोर देईन चाय, कतरा ताकद देईन चाय करतानी एक प्रकारे हमारो किशनराव केरो छ। चारी वाडी महिला बाबेरो या चार। वा। भले, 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 भले। वा भाई। हा, हा। चारी वडी महिला पर वेरो अत्याचार। अभी एक प्रकारे 1 मिना की 2 मिना वेगे बापू, दिल्लीरो प्रकरण वेगो, दिल्लीरो प्रकरण जो कांड वेगो, आपणेन सबनेन मालम छे की एक प्रकारे वो कुंडी मरगी। कतरा एक प्रकारे अनाचार वेरो छ, आपणे महाराष्ट्रेम, पूर्ण देशेर माई एक प्रकारे काई वेरो छ, अनाचार वेरो, अत्याचार वेरो, आणि ये अत्याचारेर प्रतिकार करेर जर विये, ये अत्याचारेती लढेर जर विये, तो हमनेन काई चावछ, शिक्षण करणो चावछ। आणि शिक्षणेशिवाय हमनेन अत्याचारेती एक प्रकारे लढणो वेनी। स्वार्थ आंधळो, स्वार्थ आंधळो करा मनमानी, राजकारण मालम तोन छेनी, लोक चांदा पर पूजगे लारा बड़ी दुनिया। बाबा। हा, हा, हा। वा रे भाई वा। वा रे वा, वा, वा। वा, वा। भले, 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 भले। पछ एक प्रकारे शिक्षणेर रस्ता जेन कच, मार्ग जेन कच, शिक्षणेर द्वार जेन कच, उ द्वार खोलतानी कुण चलगी? एक प्रकारे सावित्रीबाई फुले एक प्रकारे चलगी, महात्मा ज्योतिबा फुले चलगो, शाहू महाराज चलगे, एक प्रकारे केर सारू की शिक्षणेन काई दिने, वो महत्व दिने। सावित्रीबाई काई की, एक प्रकारे घर घर जातानी, एक प्रकारे कुंडीन जमा करतानी, स्वतः शाळामाई लेतानी, कुंडीन शाळामाई शिकाई, स्वतः मास्तरणी बनी, मास्तरणी बनीन शिकाई। पण वो टाइमेन भी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई एक प्रकारे लोक विरोध किदे, का शिकारी छ करतानी। पण ऊ जर न रे वाढर, तो आज बाई जातेन एक प्रकारे अतरी सवलत मळे न वाढर। बाई शिक्षणेमाई आंगड न जाय वाढर करतानी। सुसंस्कारी याडी छोरा बघडावो। सुसंस्कारी याडी छोरा बघडावो। फाटो टूटो संसार प्रेमेती जोडावा। लढे झगडेरी वात कती कोनी काढी। वा रे भाई वा। हा, हा। वा रे भाई वा। हा, हा। तो घरेर बाई जर सुशिक्षित जर री, लखणीवाळ जर बाई जर री, तो घरेर बाल बच्चान योग्य वळण लागच। उंदून एक प्रकारे योग्य संस्कार एक प्रकारे याडी नाकती रच। आणि जे याडी एक प्रकारे बाल बच्चा पर संस्कार नाकच, ओर बाल बच्चा एक प्रकारे आंग जाते रच, बाल बच्चा प्रगती करते रच, बाल बच्चा एक प्रकारे भवितव्य घडातो रच। करतानी संस्कार ई मोठ वात छ। आणि लके पडेवाळ बाई काई करच? संस्कार करच बाल बच्चा पर। कुविचारेर वात जो छ, लढे झगडेरी वात जो छ, अनाचारेरी वात जो छ, ऊ बाई शिकायनी, आचीच वात शिकावच। पण वो बाईन लखणो चावच, काई चावच? लखणो चावच। फायदेरी वात छे, फायदेरी वात छे, लोकुन शिकाव। के धर्मेरी पोथी वाचेन लगाव। ए आजूबाजू लोक तोना देखा चारी वडी ए। अरे भाई। अरे भाई बाबा। अरे भाई बाबा। वा, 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 वा। हमारे एक प्रकारे वासुदेव राठोड, राहणार काजळेश्वर, उंदूर तर्फेती एक प्रकारे भजनी मंडळीन एक प्रकारे 20 रुपया बहुमान दिनो। एक प्रकारे शाळारो महत्व कतराक छ, बालबच्चान शाळा शिकायन चावच करताणी। इंदिरा गांधीरो कार्यक्रम 40 कलमी, संजय गांधीरो कार्यक्रम 20 कलमी, राजीव गांधीरो कार्यक्रम 5 कलमी आणि मारो कार्यक्रम 1 कलमी। 1 कलमी म्हणजे लगाणेम नाकेर कलमी कोनी। ऊ कलमी कुणस की एक प्रकारे पेटेन पाटो भांदो, खायेन मळो अगर ना मळो, हमार घरे पर एक प्रकारे ढाकळार पानेती घर छाप मेले विया, तट्टी एक प्रकारे हमार पराठी तट्टी बांध मेले विया तो भी चालिये, खायेन ना मळो तो भी चालिये, घरे पर पत्तर रो अगर न रो, पेरेन कपडा रो अगर न रो, परंतु कमीत कमी 1 जुलै जे वक्त शाळा उघडच आणि वो 1 जुलैन हम निर्धार करेन चावच की कमीत कमी मारो एक छोरा आणि एक छोरी म नियमित कत मेल्यू, शाळाम मेल्यू। हानु निर्धार जर समाज जर किदो तो समाजेरो चित्र 10 वर्षेर माई पलटेन वेळा छेनी। शाळा शिको बाई। बाबा। वा रे भाई बाबा। बाबा। भले, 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 भले। बाबा। हा, हा, हा। हा, हा। लकेवाळ छोरी वाया जावच करताणी आपणे समाजेर कल्पना छ, भ्रम छ की आपण समाजेर छोरी शिकी म्हणजे बयेक जावच बा। पण आपणेन केयच की विजयालक्ष्मी पंडित परदेशेम गी आणि परदेशेम गी आणि परदेशेमाईती आई तो महाराष्ट्र राज्यपाल बनी। बये की कहू? राज्यपाल बनाय वोन। इंदिरा गांधी दुसरे देशेमाई जाताणी शिकताणी आई न मार एक प्रकारे ये देशेर पंतप्रधान, 12 वर्ष पंतप्रधान पद भोगी। हा, वो बाई बिगडी कोनी, हमार समाजेर बाई खूब बिगडेवाळ छ करताणी। झांसीर राणी खूब लढी मैदानी। इंदिराबाईरो नाम सांभळी का कोनी? इतिहास वोरो वाचलया नाडी। वा, वा। वा, वा। वा रे भाई वा। हा, हा। वा, वा। भले, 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 भले। वा रे भाई वा वा। ए छोरी मार बणगी मोटा ऑफिसर, डॉक्टर वेजाय छोरी तमार, इंजिनियर वेजाय, कलेक्टर वेजाय, मोटा अधिकारी बण जाय, याडी बापेन भूषण रिये वरो, तांडेर नायकेन भूषण रिये, समाजेन भूषण रिये। समाज बडे हिम्मतेती, बडे आनंदेती वात करतो रे की मार समाजेम अतरी छोरी शिकी वीच, अतरा शिक्षा पर शिके वेच, समाजेर स्वाभिमान छ, समाजेर काई छ? स्वाभिमान छ। करताणी स्वाभिमान कायम रखाडा आणि लकणेर कास पकडा। छोरी मार बणगी मोटा ऑफिसर, नाके माई भुरिया घर घर फरा। झुलारेम बेटी वाजला मी थोडिया। वा रे भाई बाबा। हा, हा, हा। वा, वा। वा रे। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। हा, हा, हा। ए पतिदेव बळा कोनी दारू पिदारिया, छोरी स्टँडर्ड रो, छोरी लके पडेवाळ जरी, ते हुंडा मांगेवाळ वांदरा जो छ, मुंडो कमी फाडच, हुंडा मांगे सारू। उंदून वाटच की मार स्टँडर्डेपेक्षा छोरी स्टँडर्ड जास्ती छ, लके पडेवाळ छोरी छ, कसेन हुंडा मांगणो, मुंडा फाडेनी। पण छोरीन लकणो चावच करताणी। पतिदेव मळा कोनी दारू पिदारिया। अन मळगो तो मुंगरीती काम वरो काढिया। पीरालाल केरो छोड समाजेरी बेडी है। समाज वरो बाई। वा रे भाई। हा। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। वा भाई वा, वा। छ, सल्ला देर छ की लखणे शाळा शिकेर सल्ला देवाळ छ एक प्रकारे। आणि जते ताणी ई मार्ग, ई एक प्रकारे रस्ता आपण पकड दे कोनी, ओते ताणी समाजेर भलो वेनी। करताणी हम काई शिकेन चाय? शाळा शिकेन चाय। आणि शाळा जर न शिके तो समाज ई काई वेवाळो छ, अधोगतीन जायवाळो छ, समाजेर प्रगती वेवाळ छेनी। मीठे बोलो तो धगधे चालो तो, धगधे गाडी रा चालो तो, चालो तो। हा, हा। हा, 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 काळा खोरिया। हा, मीठे बोलो। वा रे भाई। हा, हा। वा रे भाई बाबा। हा, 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 हा। असे लोक प्रत्येक समाजेम रच बी, आपणे समाजेम कोनी, हर समाजेम रच। कुणस लोक? शिळी पाडेवाळ, पाचड ठोकेवाळ। हे तो हे काम बिगडाय। भाई भाई आचो जर चालरो तो वोन काही गमेनी। सरपंच उपसरपंच आचे चालते वे वोन काही गमेनी। सासू बोडी आची चालती वे वोन गमेनी। भाई भाई आचे रेते वे वोन गमेनी। एकांदी वावरेर सोदो करना के तो वी बी वोन खपेनी, रातेर जातानी हुकातानी चलो आवत। एकांदी गरीबेर छोरी जर डॉक्टरेन चलगी, इंजिनियरिंग जारी वे, सगाई वेरी वे, तो येर पेटेम कती न कती सलतो रच। ऊ सगाई कना तोडू आणि कना एक प्रकारेर मानेन समाधान मानू। असे लोक समाजेम रच। मीठे बोलो तो। वा रे भाई वा। वा रे भाई बाबा। हा, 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 हा। किशनराव राठोड, राहणार परजना, वरे तर्फेती 20 रुपया बहुमान मळो, एर बद्दल धन्यवाद। सबिता पंडित जाधव, रेवाळ परजना, वरे तर्फेती 20 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। और असेच प्रकारे हमारो रेवा सिंग, वरे तर्फेती 20 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। मीठे बोलो तो। वा, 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 वा। वा रे भाई वा। वा रे भाई वा। हा, हा। काळा। पण एक माटी असोच रे गामेर माई, काई पाडेवाळो, शिळी पाडेवाळो, पाचड ठोकेवाळो असोच रे। जन्मभर एक प्रकारे ऊ जसो जन्मो जनाती, ते एक प्रकारे आखरी ताणी वर इच्छा र क म आखरी मरी जरी जायू, तो शिळी ठोकताणीनच जायू। शिळी, कारण वर इच्छाच रे, वर जन्मच वसो आये तो, वर जन्म वसो आये तो। खाओ छो, पीओ छो, मजा करो छो। आडिया घरेर मोज ताणी जावो छो। रंग फेरियो, रंग फेर रे छो। वा, वा। वा रे भाई। वा, वा। वा रे भाई बाबा। भले, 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 भले। विनोद महाराज एक प्रकारे पिंपळ खुटा, वरे तर्फेती 20 रुपया बहुमान भजनी मंडळीन मळो, एर बद्दल धन्यवाद। 50 रुपया बहुमान दिने, एर बद्दल धन्यवाद। खाओ छो, पिओ छो, मजा करो छो, आडिया घरेर मोज ताणी जाओ छो, रंग फेरिया, रंग फेर रे छो। करताणी अशी वात छोड दो। समाजेम अशी वात घडाव मत, अशी वात करो मत। अन माडी हवेली ओर कना ढळ जावे। महाल आचो दिकायनी वोना। हा, महाल आचो दिकायनी। छोरा नोकरी लागो आचो दिकायनी। शेतीवाडी लेरे भी आचो। हा, ऊ तो ई स्वप्न देखत की एक माडी कना हेट पड जाव। माडी हवेली ओर कना ढळ जाय। वावर खेतारी ओर कना भाग जाय। ए तम उपारेती आछेती खाव छो। वा, वा। वा रे भाई वा। पाडेवाळो, खिळी ठोकेवाळो एक दन मरगो। लोकुन आंगच केतो हिंडतो तो क म मर जाऊं तरी खिळी ठोकन मरियूं, हानू जाऊं करतानी केतो हिंड। मरगो। खिळी ठोकेवाळो मरगो। ओर खाट बांधतानी ले जारे। कत? मसाणे माई फुकेन ले जारे। आंग चालतानी काई खाट बदलाव छेनी, खांदो बदलाव छेनी। हा, तो खांदो बदलायेर वक्ते पर अब ऊ केतो तो क म मर जाऊं तरी खुटी ठोकतानी न मरियूं। अब हानू केर नंतर सारी लोक बेटे वेरे, पण एके माटीर ध्याने माई वात आवगी। अरे, अरे, येर वाते पर ध्यान रखाड़ो लागो। ई आंग काई केतो तो, म मर जाऊं तो भी लोकुन खुटी ठोकतानी मरियूं। येर इच्छा रख लागो, अंतिम इच्छा, येन हानू मत बाणो लागो। हानू बाळेर खुटी ठोकन येन बाळा क लागो। मेलनीने खाट वत, कन तो कराडीन दातळा रचत। सोबतेर अंत्यविधी करेवाळा जो लोक ते लाय मोट खेराळे खुटी आणि किदे ठोकणो सुरू। कारण इच्छा र वरवास। खुटी ठोकानच मरीन करतानी खुटी ठोकणो सुरू। करणो धरणो संगती वोत रस्ताती पोलिसेर व्हॅन आणो। आणि येंदूर काम चालू र खुटी ठोकणो। जना एक प्रकारे व्हॅने माईती उतरतानी जमादार देखच, टिपसाहेब देखच, पोलीस देखच, क्या कर रहे? बोले, खुटी ठोकना शुरू है। खुटी ठोकना। हा, सब इन्स्पेक्टर केन लगो, ई बीमारीती मरो कोनी के लागो। कुणसी बीमारीती मरो कोनी, ई मरो भी है तो खुटी ठोकनच मारे के लागो येन। हा, किदे DSP न फोन, ठाणेम फोन किदो की जतरी गाडी वे, लॉरी वे, वतरी मेल दो, एके मनक्यार खून करना के लागो लोक, ये खुटी ठोकन माररे के लागो येन। हा, ते एक प्रकारे जिल्हाती DSP काई दे मेलो, गाडी दे मेलो, जतरा लोक वेते बाळेन जायवाळ, वतरा लोकुन दाब दाबन, दाब दाबन व्हॅनेम भरतानी कत लेगे? हौलादीम लेगे। म्हणजे मरजार नंतर बी काई ठोको, खुटी ठोको, हानू आचो कोनी को। मीठे बोलो तो धाक। वा, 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 वा। वा रे भाई, वा, वा। भले, भले, भले। ए मालम वेनी तम काई कारण तो नाम का? हा? गजानन चव्हाण, कामठवाडा, दान, ओरे तर्फेती 20 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। हानू काम न करी जाय करतानी एक प्रकारे गजानन केणो छ। असे लोक मत रो तम। जय सेवालाल म्युझिक सेंटर पोहरादेवी, हमार सद्गुण महाराजे सामुती 50 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद। ओर बत एक प्रकारे ओर अभिनंदन करायचं। मालम वेनी तम काई कारण तो, बारूदेर ठासनी ठासना भरो तो, जसो खाओ वसो बागदानी जाओ तो। वा भाई। वा भाई, वा, वा। वा रे भाई, वा। वा, वा, वा। हा, काळा। मलर मलर वात कर भागे पर सुनो। श्रावण भिया, आपणे कने रच पान, आपणे कने रच चुलो, आपणे कने रच तातो, अन आपण फाटा मोजन चलो जारो तू। मलर मलर वात कर भागे पर सुनो। मुंडेर जोजी लाल किदे तार काई गुनो। आ गरीबीर फायदो वटावतो। वा रे भाई। वा रे भाई बाबा। वा रे भाई वा। हा, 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 हा। कमलाबाई हरिलाल राठोड, परजना, ओरे तर्फेती 10 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। करताणी वेळी सावधान लो। असे लोक एक प्रकारे आजूबाजू बगलेम बेटे रच, कना गुपित डाव करिये, कना एक प्रकारे लारेती आतानी खंजीर एक प्रकारे पुटे माई खपोल दिये, येरो नेम छेनी। करताणी 12 बळद घरा बळदेर जोडी। वा, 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 वा। एवढी ओढी नजर फेरे देखा चारी वारी। एका बळदानी काका वे जाव तो। वा, वा। वा रे भाई वा। चालते जाओ। हा, हा, हा। वा रे भाई बाबा। रो मत, असे लोकूती सावधान रो। खिळी ठोकेवाळ जो छ, पातर पाडेवाळ जो छ, आपणो हित न देखेवाळ विये, येती सावधान रो वेळी। ये लोक कना आत्म, ए प्रकारे हमारो घात करनाकेरो नेम छेनी। 12 बाळदा घरा बळदेरा जोडी, एवढी ओढी नजर फेरे देखा चारी वारी। एका बळसाणी काका वेदांत। वा, वा। वा रे भाई वा। वा, वा, वा। वा रे भाई वा, वा। हा, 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 हा। निलेश कोंडू जाधव रेवाळो परजना, ओरू तर्फेती एक प्रकारे 51 रुपया ए भजनी मंडळीने एक प्रकारे सप्रेम भेट दिनो, एरे बद्दल धन्यवाद। करताणीन वरो केणो छ की असे लोकूती वेळीच सावधान रो। वेजो सावधान जरा हुशारी रे जा। जो सेवा भायान तू भोगतो तरी जा। अपिरा लाल घेरो घणा घणा गाव जो। वा रे भाई। हा, हा। हा, हा। वा, वा। वा रे भाई, वा, वा। हा, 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 हा। हो। गायवाळे परिचय। हमार भजनेनी साथ संगत देवाळ हमार सहकारी मंडळी सुदाम नुरासिंग राठोड, हा, सुदाम नुरासिंग राठोड, ई उत्कृष्ट जिलकरी रेवाळो परजना तांडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, ई बी भतीजोच छ। दुसरो दादाराव सूर्यभान राठोड, ई बी जिलकरी छ, मुक्काम परजना तांडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ। असेच प्रकारे तिसरो जो छ संतोष नुरासिंग राठोड, नगारा वादक, ई बी मार भतीजोच छ, मुक्काम परजना, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ। चौथो भतीजो छ सुभाष हिरामण राठोड, थाळी वादक, मुक्काम परजना, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ। वसेच प्रकारे हमारो अजिक भतीजो छ श्रीराम बाबाराव राठोड, मुक्काम परजना, ई एक प्रकारे टुकारा देवाळो छ, ई बी परजनारो छ रेवाळो, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ। आणि हमार भजनेन उत्कृष्ट संगीत देवाळो हमारो ढोलक सम्राट श्रावण सुतार रेवाळो वडगाव, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। आणि ईच कोनी तो हमारे एक प्रकारे, हमारा अनिलेर एक प्रकारे भजनी मंडळेर जो लोक जो छ, उंदूर भी एक प्रकारे थोड़से एक परिचय देनाकू छू। हमारे एक प्रकार मारो पट्ट शिष्य जेने कछ अनिल दयाराम राठोड, मुक्काम काजळेश्वर, जेर एक प्रकारे महान प्रयत्नेती, महान एक प्रकारे कसोटी माईती घडाय व्यो आणि बणेवाळो मनक्या उत्कृष्ट कवी जेने कछ अनिल दयाराम राठोड, मुक्काम काजळेश्वर। वसेच प्रकारे वो साथीदार जो छ, हमारो सुनील आडे, ई रेवाळो माळसेलू, ई भी एक प्रकारे हमारे एक प्रकारे शिष्य छ। हमार एक प्रकारे रेवा राठोड, ई भी एक प्रकारे हमार मोजरी तांडा। वसेच प्रकारे वासुदेव राठोड, ई भी एक प्रकारे काजळेश्वर। वसेच प्रकारे हमार एक प्रकारे भतीजोच छ, एक प्रकारे उत्तम सूर्यभान राठोड, ई भी मारो भतीजोच छ। वसेच प्रकारे मार भाणजो जो छ, किशन फुलसिंग राठोड, ई भी एक प्रकारे जे भजनेन एक प्रकारे प्रेरणा दे छ, आलू एक प्रकारे चालना दे छ, आणि आज सोबत भी आये हुए छ, तो वो एक प्रकारे भजनेम हजर छ। वसेच प्रकारे हमारो दुर्योधन जाधव नाईक, हमार तांडेर नायक छ, ई भी हमार भजनेन एक प्रकारे आज हजर वेगो छ। वसेच प्रकारे हरी मुनीराम राठोड, ई भी मार भतीजोच छ, ई भी परजना तांडारोच छ। सबनेर एक प्रकारे आणि, हा, काई? हा, देवीदास आडे, ई भी एक प्रकारे बापू, एक प्रकारे हमार कनेरोच छ। हा, मंगल महाराज दापुरा, ये भी एक प्रकारे हमार कनेरोच छ, घरे माईरच मंडळी छ, ये सबन कार्यक्रम एक प्रकारे। हा, वसेच प्रकारे। हा, हा। तो तेती महत्वेर एक प्रकारे, जेर एक प्रकारे हिरीरीती भाग लेणो, मने कनेती भाग लेणो, मने कनेती लोकून केणो, जाहीर करणो, असो एक प्रकारे जेरो नाम सद्गुण छ, सद्गुण जेरे कन सारी आचेच आचे गुण भरे छ। हा, आचेच आचे गुण, एक भी बल्ला गुण छेनी वोर कन। तो हमारो एक प्रकारे एक कैसेटेरो खरो निर्माता जो भी है, जय जगदम्बा म्यूजिक सेंटर पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, येरो प्रोप्रायटर जो छ सद्गुण महाराज, पोहरादेवी आणि मार कार्यक्रमेन उपस्थित ये जे एक प्रकारे मंडळी जो छ, ये सबनेर एक प्रकारे पुनश्च अभिनंदन करू छु। सुंदर देश, देश ई मारो, देश कोनी बिगड़ो, बिगड़ो छे मारो। काळो कोनी, सुरतो कोनी। वा रे भाई वा, से दो तारे दीवाने, तमारे आवा। बापू सबनच बोम ठोकरे छ, सबनच एक उमडी मारे छ, हिंदुस्तान बिगड़गो। हिंदुस्तानेर संस्कृति बिगड़गी, हिंदुस्तानेर आचार विचार बिगड़गे। देश जागे पर रो कोनी करतानी तम हम केरे छा। म ये भजनेर द्वारा तमने केरो छु की देश बिगड़गो तो की आपण बिगड़े छा। येर विचार करा। सुंदर देश, देश हमारो, देश कोनी बिगाड़ो, बिगाड़ो हमारो। हा, हा, काळो कोनी। वा रे भाई वा, सुतो कोनी। वा रे भाई वा, से दो तमारे आवा। बापू, श्रावण बापू, तम किजो अब कुण बिगड़ो करतानी। आपणे गामेमा सुंदर मंदिर, गामे सुंदर मंदिर। आपणे गामेमा मंदिर, ए सुंदर मंदिर। ओ मर्दान खोली तू देखो, नाच तमाशामा भाटो हिंडा। अन रात रात बेसन तू जागो, ए सुंदर। वा, वा, वा। ए देश कोनी बिगाड़ो। वा रे भाई बाबा, तू तो कोनी। हा, हा, हा। वा रे भाई बाबा। हो। जय सेवालाल। जय सेवालाल। म एक प्रकारे भजन गायवाळो पीरालाल बदू राठोड, मुक्काम परसना, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ आणि मार मोबाईलरो नंबर छे 9552023272। ई मारो मोबाईल नंबर छे। जेन जेन संपर्क साधेर विये, ये संपर्के पर आपण एक प्रकारे संपर्क साध सको।